नाज़ नवाज़ न्यूज़ में भलीकार आऊं संझा सैयद यहाँ बिशारत सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बरूं। इस्लामाबाद हाई कोर्ट में सुप्रीम कोर्ट एपलेट कोर्ट गिलगित बल्तिस्तान के अॻूणे चीफ जस्टिस जज राणा शमीम के बयान हल्फी ऐं इल्ज़ामनि ते केस की ॿुधणी अदालती नोटिस बावजूद राणा शमीम अदालत में पेश न थियो। संदसि पुट अदालत में पेश। अंग्रेज़ी अख़बार जो एडिटर आमिर गोरी, सहाफ़ी अंसार अब्बासी, अटॉर्नी जनरल ऐं ॿिया अदालत में पेश थिया। समूरनि खे नोटिस जारी। चीफ जस्टिस तर मिनुला रिमार्क्स आहिनि त तासुर इहो आहे त हलफ़नामो ग़लति ऐं कूड़ो आहे। जेकॾहिं अवाम खे अदलियाती एतमाद न हूंदो त मुआशरे में ॾफेड़ पैदा थींदो। केस की ॿुधणी 24 नवंबर ताईं मुलतवी कई वई। इलेक्शन कमीशन में इदारे चीफ इलेक्शन कमिश्नर खिलाफ गुथा लफ़्ज़ ॻाल्हाइण ऐं इल्ज़ामनि वारे केस की ॿुधणी। वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी इलेक्शन कमीशन में पेश। आज़म सवाती पेश न थियो। फवाद चौधरी इलेक्शन कमीशन का माफ़ी घुरी वरिती। फवाद चौधरी जो चवणु आहे त हू कंहिं शोकाज़ नोटिस के चक्कर में नथो पवणु चाहे। इदारनि जो एतिराम करे थो, उन्हनि खिलाफ़ का ॻाल्हि नाहे कंदो। अॻूणे जज जेको हलफ़नामो जमा करायो आहे उन जी फीस बि शरीफ़ ख़ानदान ॾिनी। हाणे नून लीग अदालतुनि खिलाफ़ मुहिम हलाए रही आहे। अदालतुनि ते हमला नून लीग जी रवायत रही आहे। अमेरिका में प्रॉपर्टी बाबत केस। अॻूणो सदर आसिफ अली ज़रदारी इस्लामाबाद की एहतसाब अदालत में पेश। अदालत आसिफ अली ज़रदारी की गिरफ्तारी का अॻु 5 लाख रुपए एवज़ बुरी ज़मानत मंजूर करे वरिती। आसिफ अली ज़रदारी जो चवणु आहे त असां उहो सभु कुझु पहिरियां ई ॾिसी चुका आहियूं। जस्टिस क़यूम ऐं सैफुर रहमान जे केस में भी इहो थियो हो। मरियम नवाज़ धीअर वांगुरु आहे। संदसि दरख़्वास्त बाबति का ॻाल्हि न कंदुसि। इमरान ख़ान खे आणण वारा हाणे एतराफ़ करे रहिया आहिनि त उन्हनि खां ग़लती थी वई। हाणे उन ग़लती के ठीक कंदा। सिंध असेंबली नस्ला टावर वारे मामले ते PPMPA निदा खोड़ो पारां पेश कयल ठराह अक्सरियत राय सां मंज़ूर करे वरितो। ऑपोज़िशन मेंबरनि ठराह खे रद्द करे छॾियो। कापियूं फाड़े स्पीकर जी 2.5 साल एहतजाज। अली बादल शेख जो चवणु आहे त हू बि नस्ला टावर जे मामले ते ठराह पेश करणु चाहिनि था। शहरियार महर जो चवणु आहे त PP पारां पेश कयल ठराह आइन ऐं रूल्स जे ख़िलाफ़ आहे। नौजवान नाज़िम जोखियो जे क़त्ल वारे वाक़े ते ठराह पेश करण जी इजाज़त न ॾियण ते बि मुख़ालिफ़ धिर जो ऐवान में ग़ौर। चाइना कटिंग ऐं कब्ज़नि जी शुरूआत MQM जे दौर खां थी हुई। माण्हुनि खां पैसा वठी उन्हनि खे आबाद करे मुस्तक़बिल बर्बाद कयो वियो। असां नस्ला टावर जे मुतासिरनि खे मुतबादिल जॻह ॾियण लाइ तयारु आहियूं। जिन जा घर किराया पिया वञनि उन्हनि खे लावारिस न छॾणु घुरिजे। जेकॾहिं असां माण्हुनि जा अजा बचाए नथा सघूं त असेंबली में वेहण जो बि को हक़ नाहे। नाज़िम जोखियो जे क़त्ल जी FIR वारसनि जी मर्ज़ी मूजिब दाख़िल कई वई। सिंध हुकूमत नाज़िम जोखियो जे क़त्ल केस में फरियादी सां गॾु आहे। असां नाज़िम जोखियो जे वारसनि सां गॾु बीठल आहियूं। सूबाई वज़ीर सईद गनी जूं कराची में असेंबली ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हाइयूं। करुंडी भरिसां आकरी थाणे जी हद में ज़मीन जी तकरार तां बिरोही ऐं राजपर बिरादरी जे बिंदरियुनि में झेड़ो 2 ॼणा मार्च विया, 4 ॼणा ज़ख़्मी। ॻोठ सांगड़ लाशारी में झेड़े दौरान गोली लॻण सबबि मोहम्मद अली राजपर ऐं कुर्बान बिरोही मारिजी विया। ज़ख़्मी सुभान राजपर खे गणती जोगी हालत में नवाबशाह मुंतक़िल कयो वियो। धुरियुनि में चिकटाण इलाइक़े में ॾहका पखिड़िजी वियो। थार भरिसां दरमिलो में अणॼातल हथियारबंद अंबनि जे वापारी खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। हथियारबंदनि जी फायरिंग में पीरसन मुनवर सुहाग मारिजी वियो। वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो। गैर कानूनी तौर ज़मीन अलाटमेंट बाबति नेब रेफरेंस में सूबाई वज़ीर जाम खान शोरो हैदराबाद जे एहतसाब अदालत में पेश। अदालत जाम खान शोरो जी कच्ची ज़मानत मंज़ूर करे वरिती। सिंध हाई कोर्ट हैदराबाद बेंच में गैर कानूनी हदफियों खिलाफ दरख्वास्त ते ॿुधणी। अदालत म्यूनिसिपल कमिश्नर के 3 हफ़्तनि अंदर किचरो ऐं मलबो हटाइण जो हुकुम ॾेई छॾियो।
शिकारपुर ज़िले के गढ़ी ते गोजे कचे वारे इलाइक़े में धाड़ेलनि जे हमले में ज़ख़्मी थियल ॿिनि पुलिस एहलकारनि मां हिकु ॼणो फौती वियो। पुलिस ड्राइवर वाहिद बख्श भट्टी सखर जी ख़ानगी अस्पताल में ज़ख़्मनि जा सूर नसण ते दम ॾिनो। 3 ॾींहं अॻु धाड़ेलनि जे हमले में SHO राले पठान ऐं ड्राइवर वाहिद बख्श भुट्टो ज़ख़्मी थियो हो। सिंझोरो वेझो चक टेवी वटि सांगड़ नवाबशाह रोड ते बस जे टक्कर में नींदड़ सलमान महर फौत वियो। ॾखण भरिसां इंडस हाईवे ते फतेहपुर स्टॉप वटि मोटरसाइकिल ऐं कार जी टक्कर में हिकु ॼणो फौत, हिकु ॼणो ज़ख़्मी। फौत जी सुञाणप कोट मोला बख्श जखराणी वासी मीर ज़ादो जखराणी तौरु थी।